तो आई भैया होलाबा के कहानी सुनल जा, सुनाई बाबा। ए बाबू हमार मेहरारू लाखों में एक, हाँ लाखों में एक नैहर गईली दहेज ले लेवैली आ ढिलवो ना छोड़ली तो चिलरो ले आईली। अच्छा। आ जब से वैली घर में हाँ तब से माथ में के लिख उनका वो रात नइखे आ नाक बहुत आवे केतनो पोछात नइखे। वाह। तो घर के राखेली साफ सुथरा मैनक सामान आ लइकन फैकन पर राखेली हरदम ध्यान। हाँ ए बाबू जकरा खाए के कचरो डभरो होला हाँ ओकरा घरे लइका होले स दूगो से एगो ना तो उहो ना। बात सही बा। आज जकरा खाए के ठेकान नहीं है ओकरा घरे लइका छैटा से तो पाले। इहो बात सही बा। तो ये बाबू घर के राखेली साफ सुथरा वैनक सामान लइकन फैकन पर राखेली हरदम ध्यान। आज जब से वैली घर में हाँ तब से घर के बाहरन फेंकात नहीं है। वाह रे वाह। आ नाक बहुत आवे केतनो पोछात नहीं। वाह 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 वाह।